नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.3 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। दपैह्‌री दे 2 बजियै 1.75 मिंट होआ दे न ते हून डोगरी खबरां चाह् ते रस खाइयै विस्तार कन्नै। अज्ज मुक्खमंत्री होरें नाई दुकाना दौरा कीता, जित्थै उ'नें गोदरेज दी चिट्टी मैंह्दी लोआई ते गल्लें पर थ्रैडिंग करांदे होई आखेआ जे बड़ा पीड़ दा कम्म ऐ, ओह् अज्ज कोला सिर्फ वीट गै यूज करङन। उ'नें एह् बी गलाया जे हर मैडिकल शाप च एह् वीट फ्री मुहैया कराई जाग। अज्ज अपोजिशन पार्टी दे मंत्रियें ग्रां दौरा कीता, जित्थै गल्लें-गल्लें च उं'दा हासा निकली गेआ, जेह्दी बजह कन्नै उं'दे दौनें गल्लें पर डिंपल पेई गे, जेह्दे च ग्रां दे जागतें पानी पाइयै स्विमिंग पूल दा मजा लैता ते ग्रां दी जनानियें कपड़े धोंदे होई ते डंगर नुहालदे होई उं'दा शुक्रिया अदा कीता। अज्ज जंगल मंत्री होरें ग्रां दौरा कीता, जित्थै उ'नें लोकें गी दो-दो लसूड़े दे बूह्टे बंडदे होई सम्मानित कीता और एह् बी आखेआ जे इस गर्मी कोला जे ओह् बचना चांह्दे न ते एह्दी छामां बेहियै ओह् बची सकदे न। अज्ज डंगर मंत्री होरें ग्रां दौरा कीता, जित्थै उ'नें लोकें दी दो-दो देसी कुक्कड़ी दे आंडे बंडदे होई सम्मानित कीता और एह् बी आखेआ जे 21 दिन तुं'दे कोल लाकडाउन च घर नेईं बठोआ दा, कम से कम एह्दे पर प्हाड़ा बैठियै चूचे कड्ढन ते 22वें दिन चूचे बरामद कीते जाङन। आखिर च खेल समाचार। कोरोना वायरस दी महामारी कन्नै चलदे लाकडाउन पर दिल्ली दे मुक्खमंत्री लूडो खेलदे नजर आए। एह् बी खबर ऐ जे उ'नें 10 रपेऽ दा सट्टा बी लाए दा हा। सुनने च एह् बी आवा करदा जे 6 नंबर नाप होने कारण उं'दी कोई बी ठीपी नेईं पुग्गी ते उ'नें रौंद बी पाई। उ'नें एह् बी आखेआ जे एह् गेम चाइना दी बनाई दी ऐ, इस करियै इस मैच गी रद्द कीता जंदा ऐ। श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप गी देओ इजाजत। नमस्कार।